ओम साईं राम। इहा बाबा जी लीला साईं लीला मैगज़िन में 1905 में ॾिनी वई आहे। इहा लीला आहे जनार्दन मोरेश्वर फनसे। उन्हनि खे प्यार सां माण्हू हरि भाऊ फनसे करे चवंदा हुआ। हू धानू में रहंदा हुआ ऐं हिननि जी हिकिड़ी पंहिंजी भॼन मंडली हूंदी हुई जो हर हफ़्ते हिकिड़ो ॾींहुं कढी करे हू सराउंडिंग विलेजिस में वञी करे बाबा जा भॼन ॻाईंदा। हरिभाऊ फनसे खे आयुर्वेदिक दवाउनि जो बि थोरो नॉलेज हो, त नंढी वॾियुनि बीमारियुनि में जेको बि माण्हू इनो ॾींदा हुआ उन्हनि खे हू फ्री में दवा ॾींदो हो। हिकु दफ़ो हुननि खे सत्संग करणु वञिणो हो हिकिड़े घर में। उते जेको नंढो उनजो ॿ भाउर रहंदा हुआ। जेको नंढो भाउ हो उनजी तबीअत जाम ख़राबु हुई करे ऐं उनजो सरकारी हॉस्पिटल में एलोपैथी इलाजु चालू हो, पर उन मां कुझु फ़ाइदो न पियो उनखे ॾिसणु अचे करे ऐं हू काफ़ी ॾींहंनि खां बिस्तरे ते हो करे। त जीअं ई हू सत्संग करणु वञनि था, सत्संग कनि पिया, सत्संग जीअं ई पूरो थिए थो त वॾो भाउ चए थो, छा तव्हां इहे सत्संग बत्संग करे वेठा आहियो? साईं बाबा में काई शक्ति आहे न आहे कंहिंखे ख़बर आहे करे, तव्हां अजायो पंहिंजो टाइम पिया वेस्ट कयो। ऐं हरिभाऊ फनसे खे बि चयईं, तूं पंहिंजो पाण खे ॾाढो डॉक्टर थो सम्झी, आयुर्वेदिक जो वैद्य आहीं, हीअं आहीं, एतिरो होशियारु आहीं त मुंहिंजे भाउ जो इलाजु करे ॾेखार। आहे कई तव्हांजे बाबा में शक्ति ते मुंहिंजे भाउ खे ठीकु कर त मां मञा करे। पोइ तोखे जेको बि इनाम खपे मां मूं मांगो मां तोखे इनाम ॾींदुमि। हाणे हीउ वीचारो चुप करे वेही रहियो। चई ठीकु आहे करे। हुनखे उन घर में राति जो रहणो न हो, पर ॿियो को रस्तो बि न हो किथे राति जो वञे, त राति जो उन घर में ई सुम्ही पियो। जीअं ई सुम्हियो त हुनखे बाबा सपने में दर्शन ॾिनो। चई हिनखे पांडु रोग करे थियो आहे, उन टाइम जो काई बीमारी हूंदी। चई हुनखे सुबुह जो उथी करे हीअ दवा मिक्स करे ॾीस त उहो ठीकु थी वेंदो, तूं चिंता न कर करे। चए थो ठीकु आहे। जीअं ई सुबुह जो उथे थो, हीअ दवाऊं कठियूं करण जी कोशिशि पियो करे त हुनजो वॾो भाउ अचेसि थो। चएसि थो, भाई मूंखे न कल्ह राति जो सुपिने में तव्हांजो गुरू साईं बाबा आयो ऐं उन मूंखे चयो आहे कि मुंहिंजे नंढे भाउ जो इलाजु तूं ई करे सघंदे, इन करे हाणे महिरबानी करे तूं ई हिन जो इलाजु कर ऐं मुंहिंजी ग़लती मूंखे माफ़ु कर करे। हू सभु हिनखे आयुर्वेदिक जेके हिनखे जड़ियूं ॿूटियूं बाबा ॿुधायूं, ही गोरियूं ही जड़ियूं ॿूटियूं मिक्स करे हुनखे पीआरियईं दवा, त हिकु ॿ 3 डोज़नि में हू हिकदमि ठीकु थी वियो करे, वॾो मिरेकल थी वियो करे। हुनजो वॾो भाउ बि जाम अचरजे में पइजी वियो। चईं भाई तूं ही 200 रुपया मूंखां वठि, छाकाणि सरकारी डॉक्टर चयो हिनखे ठीकु थियण में 200 रुपया लॻंदा, तूं 200 रुपया वठी वञ। चईं न, मूंखे ही पैसा न खपनि, मां कंहिं बि दवा जा पैसा न वठंदो आहियां ऐं मूंखे बाबा हिन पैसा वठण जी आज्ञा न ॾिनी आहे करे। हीअं करे हू हथ जोड़े करे घरु हली थो अचे। जीअं ई उहो घरु पहुचे थो, उनखां पहिरीं हू जेको वॾो भाउ हो हुन चयो ठीकु आहे, ही पैसा नथो वठे, हिकिड़ो ॾाढो ऊचो महांगे में महांगो जेको थींदो आहे फेटा, जेको मथे ते पाइबो आहे, जंहिंमें शायदि कुझु सोन जो या हीरा मोती कुझु लॻल हूंदा, उहे उनखे उनजे घर में मोकिले थो छॾे, भई असांजे तरफ़ां तूं क़बूल कर, तूं पैसा नथो वठी पर हीउ त तोखे क़बूल करिणो ई आहे करे। हीउ चए थो वरी यार हीउ वरी छा मोकिलियो आहे? चए थो ठीकु आहे, हिनखे मां विकिणी करे ऐं जेके पैसा मिलंदा मां शिरडी संस्थान में मोकिले छॾींदुसि करे। ईअं करे वेही थो रहे। 7-8 ॾींहंनि में छा थो थिए, इन में धानू शहर में ऐं सराउंडिंग विलेजिस में ॾुकार थो पए, ॾाढो ॾुकार थो पए। हिनखे बाबा सपने में दर्शन था ॾियनि, चवनि था हीउ जेको फेटो आहे न, इहो तूं विकिण, हिन मां तोखे जाम पैसा मिलंदा ऐं प्लस तो वटि बि पैसा अथई, उहे पैसा तूं सभु जमा करे न तूं चांवरनि जो धंधो कर, पर हिकिड़ी ॻाल्हि कजांइ, सेवा जी भावना वधीक रखजांइ ऐं धंधो घटि कजांइ। चई बाबा इहो वरी कीअं? चई ॾिस, हीअ हाणे ॾुकार जो टाइम आहे, माण्हुनि खे जाम तकलीफ़ आहे, त रुपए जी शइ 90 पैसे में विकिणजांइ। त छा थींदो, तुंहिंजो नुक़सानु थींदो। जेसिताईं तुंहिंजा पैसा ख़तमु न थिया आहिनि न, तेसिताईं तूं हीअं धंधो कजांइ, या जेसिताईं ॾुकार ख़तमु थिए, उनखां पोइ पाण ई ॾिसंदासीं करे। चयो ठीकु आहे बाबा, जेका तव्हांजी आज्ञा। हीअ बाबा जा जेके हिनखे फेटे मां पैसा मिलिया, जेके पैसा मिक्स करे करे हीअ चांवर वठी ईंदो, 100 रुपए जी शइ 90 रुपए में विकिणी छॾींदो। ईअं कंदे कंदे जीअं ॾुकार महीनो 2 महीने में पूरो थी वियो,
हिन जो ॾाढो सॼे सराउंडिंग में नालो थी वियो भई तमामु सुठो माण्हू आहे, हीउ तमामु शरीफ़ माण्हू आहे, हिन जो अघु जाम वाजिबी आहे। ऐं हिननि हज़ारनि रुपयनि जो न धंधो करे छॾियो पर नुक़सान में धंधो कयईं करे। पर जीअं ई सभु नॉर्मल थी वियो सभिनी पासनि खां त ॾुकारु पूरो थी वियो। हीउ चइनी पासनि खां नालो फैलिजी वियो की चांवरनि जा वठणा अथव त हिन खां वठणा अथव। पोइ स्लोली हिन पंहिंजो फ़ाइदो रखणु शुरू कयो ऐं हिकु वॾो वापारी थी वियो। चओ ओम साई राम। श्री सच्चिदानंद सदगुरु साईनाथ महाराज की जय। ओम साई।